जय जोहार संगवारी हो, मोर कामेश के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त आज कामेश ह का पहिने संगवारी हो? स्वेटर। आज मौसम ह एक हफ्ता होगे झड़ी करे, त एला ठंडी लग गे, त एला आज मैं हा का पहनाओं? स्वेटर ना बेटा, एकदम खुश हे। हाँ, ते स्वेटर पहिने हस? हाँ? अरे वाह। अउ मोर बॉक्स, मतलब मोर जो गाना बजथे न संगवारी हो, ओला कैसे ये दे कामेश ह तोड़ दिस। काबर तोड़े हच? अब पापा अब चिल्लाही तोला। हाँ, मारही तोला। कामेश, ए कामेश, पापा मारही त। का पहिनिस बेटा? अरे वाह, टोपी तको लगावच का जी? ए कामेश, डुगू, टोपी लगावच बेटा? वो खाए के हरे बेटा, गंदा बेटा। देखत हव एकर खिलौना ला, खिलौना मतलब धर दे हव आधा ला, आधा ला बस निकाले हव, काबर कि पूरा घर भर हो जाथे। अउ घर हमर छोटे से हे संगवारी हो, तो पूरा फैल जाथे। अउ बारिश के दिन में भी एकदम एहे हो जाथे ना, ओकरे वजह से रख दे हव मैं ह। कहाँ जाबे, कहाँ जाबे बेटा? ये ना इहाँ किचन हरे संगवारी हो, तो ये बार बार ना इंचे जाथे। अउ सब्जी मन तो आज खतम हो गए हवय, तो अब पूरा बर्तन हे ना, एला पूरा ये कामेश ह सत्यानाश कर देथे, है ना, है ना कामेश? जल्दी बोल। अउ सुसु कर दे वही रे पूरा। ठंडी के दिन में एकदम ज्यादा ही सुसु करथे संगवारी हो लइका मन। पापा कामेश, तुहर डहर मौसम कैसे हे संगवारी हो? हमर डहर तो बहुत ज्यादा ही बारिश होथे, एक हफ्ता ले ज्यादा ही होगे, बहुत झड़ी झड़ी करे हे। आप मन ला दिखात हो हमर डहर के नजारा कैसे हे। देखो संगवारी हो, एकदम ज्यादा ही बारिश होथे, एक हफ्ता होगे इसनेच करत हवे हमर डहर। धूप के तो नामो निशान नहीं है, अभी धूप नहीं हुआ थी। का करबो, दरवाजा भी लगा के हन, त पापा ह काम म चल दे हे, हमी मन माँ बेटा रहिथन। कामेश, ओ कामेश बेटा हमर खेलत हवे, अभी सो के उठिस हवे संगवारी हो। कामेश ह, मैं हा कपड़ा ही धोत रहे हो, तो उठ गे अपन ह। अभी स्वेटर पहनाओ, ठंडी ज्यादा हो लगत हवे, त पंखा भी चलत हवे। चारों मुड़ एकदम कपड़ा, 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 कपड़ा हो गई संगवारी हो। देखो का करबो, बाहर में जगह ही नहीं है सुखाए बर, त है ना कामेश? कामेश के ज्यादा ही कपड़ा निकलथे ठंडी, मतलब पानी भी गिरथे त, है ना कामेश? ए देखो, वाह, एला पोंछ देथों संगवारी। क्या है उसमें रे बाबू? का खातस बेटा? कुरकुरे खातस? कुरकुरे खातस बेटा? दादू रे, जाओ, जाओ, जाओ। हाथ ला चुचरा संगवारी हो, देखो। अच्छा लगा, मीठा है कि तीखा है बेटा? जाओ, जाओ। हाथ ला चुचरा दो, कैसे देखत मोला देखो। एक कामेश ह बदमाश होगे ना बेटा। ओए, कामेश। चल, बैट बॉल खेलबो। अब सब ला मुंह में लेके संगवारी हो, ये कामेश ह सब ला खाए बर करथे ना कामेश? देखो। नहीं करो, मोर चुगली करत हो मम्मी कहाथे, है ना कामेश? चुगली नहीं करत हो बेटा, संगवारी मन ला बतात हो कामेश के शैतानी ला, है ना कामेश? कामेश बेटा, जाओ। अब काला देख डरिस, अब वही डहर भागे बर करत। का दिख गे बेटा? ए कामेश, कुछ दिख के ना, ओकरे वजह से भागत हे। कामेश, ए कामेश, का करत हस? का करत हस बेटा? खाए बर। जाओ, जाओ, जाओ बेटा। हमन ए दे अभी बैठे हन संगवारी हो, खाली पीली, है ना बेटा? ए कामेश, देख न जी, अभी हमन नहा हो, वैसने कपड़ा ही धोवत रहे हो, वैसने उठ गे जल्दी से, त का करो, पकड़े हो, ते खिलात हे एला। अभी खाना भी नहीं खाओ संगवारी हो, खाना खाए बर बैठू ना, त खाना पूरा, मतलब, महू ल दे ऐसे करके खाना गिरा देथे, ते सोही तब खाऊँ खाना। अउ देख ना, कैसे चिल्लात, खेलत हवे, खुश होगे। जाओ, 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 जाओ। अउ हाँ संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ, कामेश अपन पापा जैसे दिखथे कि मोर जैसे दिखथे, है ना बेटा? काकर जैसे दिखथे जी? पापा जैसे कि मम्मी जैसे? बोल ना डिग्गू। अभी खेले घूमे ना संगवारी हो। जाओ। उल्लू, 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 बाबू रे। तेरा नाम किट्टू है? डुग्गू है? कामेश है? का नाम है? जल्दी बता, जल्दी बता। बोले लइक होही ना संगवारी हो, त एकदम बोलही। अभी नहीं बोलत हे, अभी तब बोलथे ना बेटा। त आओ मिलबो हमर नवा ब्लॉग में संगवारी हो। चलो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।